हमार भाई बहन सब मन के मोर तरफ से स्वागत और जोहार जरूर। आज पूरा भारत में ये दिवस के मनाल जाते है, जैसा हमारे कहते रहे स्कूल ले मनाल जाते है। आज खुशी और गर्व के बात है कि जे कि आज ई कमेटी के नेतृत्व में ये दिवस के हमरे पालन करा थी और भी सुंदरगढ़ में हमारा आदिवासी मूलवासी बनकर नाम से जो कमेटी है, पता नहीं उमन पालन करत है कि नहीं करत है, हमरे के कोई जानकारी नहीं। आज ये दिवस के क्यों मनाल जाते है, ये दिवस के उद्देश्य का है? जैसन रौरे मन कहिला जानिला कि भारत 1947 अगस्त 15 के स्वाधीन होलक, अंग्रेज मन छोड़ के चल गए और शासन भर के हमर भारतीय मन के हाथ में थोप दिल, लेकिन हमार कोई व्यवस्था नहीं रहे। लेकिन आज जितना भी बड़े बड़े हमर लीडर मन रहे, वो मन एक आदमी के चुन ले 1947 के बाद में यह महान पुरुष जो हमर से स्वर्गवास हो गए और वह आदमी हमार संविधान के ड्राफ्टिंग कमेटी के चेयरमैन रहे, ओकर साथ साथ हमार जयपाल सिंह मुंडा भी रहे। उस समय में भारत में ये मन लेके शिक्षित आदमी कोई नहीं रहे, कोई ज्ञान नहीं रहे। ये मन हमार हरिजन है कहें और हमार ST आदिवासी, यह दुयो जन मिल के हमार इस संविधान के ड्राफ्टिंग कमेटी के चेयरमैन रहे। महात्मा गांधी रहे, सरदार भाई वल्लभ पटेल रहे, सुभाष बोस चंद्र रहे, लेकिन कोई इस संविधान के लिखे के लगिन हिम्मत नहीं होलक। और ई मन के नेतृत्व दिला, ई मन दिन रात प्रयास करते 2 साल 11 महीना 18 दिन जे कि आज के दिन में लिख के समाप्त कर और हमार 1 महीना के बाद कहूँ हमार जनवरी 26 1950 के इस संविधान लागू होलक। इस संविधान कर पहला पेज में का कहे, भारत के संविधान, इंडिया को इंडियन कॉन्स्टिट्यूंसी, माने भारत कहले इंडिया, इंडिया कहले भारत के बुझल जाएला। लेकिन आज कुछ अधिमन हमरे के गुमराह कर देते हैं, हमरे के सचेतन नहीं देता है संविधान के। वो मन का आता है हिंदुस्तान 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 हिंदुस्तान, कोई शब्द लिखल न के संविधान में, रौरे मन पढ़ के देखब। और यह संविधान आज हर चीज के अधिकार देला और इस संविधान में रौरे मन के जाने के चाहिए कि 1950 में हमार संविधान में 1 से लेके 395 आर्टिकल है, धाराएं है। एखन बढ़ गलक, देखत रही 448 हो गलक। और हमार अनुसूचित क्षेत्र माने अनुसूचित कितना तो है 12 ठुआ है। सारा चीज हमार हिने लिखल है, सब जितना भी हमरे यहाँ आज देखाती संविधान में हर एक एक संविधान के मतलब के हमरे के बुझे पड़ी। हियाँ संविधान में कही देलक education, political, economic, हर चीज में हमरे के समानता देख के। और हुआ एक ठू का कहलक गणतंत्र दिवस। गण मतलब होलक हमर हाथे सब चीज के सौंप देलक, जे कि आज हमरे ई गणतंत्र के माध्यम से हमरे हर साल में अपन लोक प्रतिनिधि 5 साल में चुनीला। ई पावर के देलक, ई हमर संविधान देलक, जे कि रचयिता हमर डॉक्टर BR Ambedkar है का। आज हमरे के आज जरूर मन खुश नसीब है कि देव की आज ई जगह में पहुँचली, आज ई दिवस के सब पालन करती, जे कि रौरे मन असलियत में संविधान प्रेमी है कि आज ई कमेटी के नेतृत्व में 75 साल हो गलक हमरे संविधान के क्यों नहीं जानत रहे। लेकिन आज जहाँ हो कोई कमेटी के नेतृत्व में इतना देर तक रौरे मन के पहुँचालक, हर संविधान के बारे रौरे मन के सूचना देते। कौन आर्टिकल में का लिखल है। यह व्यवस्था गठन जैसन हमर संविधान के अनुसूचित पांचवा और छठवा, ये सब हमर व्यवस्था है के उस संविधान में लिपिबद्ध है। वहाँ के संविधान के धारा 244, वो भी हुआ लिखल है कि हुआ साफ साफ कही दी है। लेकिन आज हमर आदिमन असमझ नहीं बुझे कर कारण कहीं ना कहीं हमरे गुमराह हो जाती, जे कि हुआ ली के अनुशासन और प्रसंग नियंत्रण शेड्यूल एरिया, माने आदिवासी मन के एरिया में अपन गांव घर के सुरक्षित रखे कर प्रोविजन 244(1) में लिखल है। आज हमरे के बुझे के पड़ी ई चीज के, सबके माने आदिमन तक पहुँचा जरूरी है के हर चीज दे हमारे संविधान में, जिए खा के रास्ता, बुले चले के रास्ता, हर चीज। हमारे एक स्टेट से दूसरे स्टेट जाकर प्रोविजन भी यह संविधान में लिपिबद्ध है। चलू, आज के दिन के बढ़िया से सब उल्लास के साथ पालन करे के जरूरी है। जे हेतु हमार कमेटी के निर्देश में रौरे मन यहाँ आली, वो है संविधान के पांचवा अनुसूचित के तहत हमार रेगुलेशन भी अलग, पैसा भी अलग, अट्रोसिटी भी अलग, सारा कानून इकर संगे जुड़ल है, ई धारा संगे जुड़ल है। जो चीज के आज ई कमेटी रौरे मन के 13 साल अगुवाई में आगे लेते जाते, कुछ न कुछ हमरे लड़ते लड़ते कुछ बेनिफिट आवत है। एखन जैसन पैसा कर बात इस सेशन में रखना कहते हैं, हुआ उमन भीतरे रूल तो फ्रेम होबे नहीं करे और इमन आगे से आदि मन सचेतन करवाए के लिए हिया हुआ भेजा था, जे कि ई बिटकुंदरी में समल बाबू के एरिया में इमन कुछ नहीं जाने पैसा कर बारे, पैसा कर फुल फॉर्म नहीं जाने ना। सिर्फ हमार कमेटी के छोड़ देले पैसा कर बारे केकरो जानकारी न के उमन अनप सनप गोल गोल घुमाए घुमाए कर रौरे मन के गुमराह कराता है। रौरे मन उमन के क्वेश्चन करी, जे मन की यहाँ ई कमेटी से जुड़ के आइन कानून के सीखली और उमन के काउंटर करे के निहाती जरूरत है के और मन के जाने के चाहिए। जहाँ भी मीटिंग होता, हमारे ग्राम सभा कर आदि मन जाए के चाहिए, कहाँ उमन के निर्णय होते, कौन हिसाब से चलत है। जैसन इतना बड़ कमेटी आज पंचायत गठन जनरल एरिया के कानून के हमारी शेड्यूल एरिया में थोप दिला है, जो द्वारा का कहीं ना कहीं हमरे लुटाए होती। जैसन ये रियू कर केस के मैं बताओ ना, रियूस कर केस वो कैले मैं गांव जा रहा हूँ, एक जन वो झारबेड़ा एरिया के एक तो बुजुर्ग आदमी, क्वालिफाइड आदमी, अरे का करबा हो, आगे कर सरपंच तो एनओसी दे दिलक, एखन वहाँ फैक्ट्री बनी बनी। जोन मैं कहला, इतना भी रौरे मन के सचेतन हो चाहिए। अगर रौरे मन सचेतन हो, अगर एक तो पिटीशन माने कोर्ट में रिट करब हल तो मोके जहाँ तक उम्मीद है हमरे हमरे जीतबे करब। लेकिन रौरे मन के सहयोग होले हमार कमेटी के नेतृत्व में हमरा के बढ़ा थी करते जाती। ये सारा चीज मन के बताल गेलक। आप देखिए मन कितना इनिशिएटिव है और ज़्यादा तो और का कहो ना। चलू, आज तो और ज़्यादा भीड़ हो चाहिए, जे कि संविधान के बारे रौरे मन के बतावा। जो जो होबू, मैं जितना जैन हो उतना बता दिलो और बाकी लंबा चौड़ा कार्य तो नहीं। जेखन संविधान डॉक्टर अम्बेडकर लिखलक, सेखन कुछ आदिमन विरोध करना है, विरोध करना है, सेखन वो का कहलक, पूरा फेंक दिलक कॉपी के। लेकिन लास्ट में केकरो हिम्मत नहीं होला लिखे के और अपने के सपना लिख के कंप्लीट करला है। और ये भी दुनिया के सबसे बड़ संविधान हमार भारत के रहते, ये गर्व कर बात है के गर्व कर बात। लेकिन अमेरिका के राष्ट्रपति पूर्वतन ओबामा का कहला कि ऐसन ऐसन आदमी मोर अमेरिका में पैदा होए के चाहिए। लेकिन आज हमार भारत के आदमी के चिन्हे के नहीं पड़ला है, एकर विषय वस्तु के समझे के नहीं पड़ला है। वहाँ कोई जात, कोई धर्म के खिलाफ में इस संविधान में लिखल न के। बहुत अगर रौरे मन टिकी निकी जे मन पढ़ीला, हिंदी में है, उड़िया में है, पढ़ के रौरे मन ज्ञान ले, सबके समानता कर अधिकार। ब्राह्मण भी उतने कैपिटलिस्ट हो, आदिवासी भी उतने, हरिजन भी, वो व्यवस्था है। सारा चीज सबके समान के और कोई धर्म विरोधी वो नहीं लिखे, सेकुलर लिखे। सेकुलर माने धर्मनिरपेक्ष कंट्री। वहाँ सीधे सीधे कहला हर धर्म के मान्यता दिए, कोई एक टू धर्म के मान्यता नहीं लेके। लेकिन आज हमरे के कहीं ना कहीं ये हमार पॉलिटिकल नेता मन उल्टा हमार भीतरे डिस्प्यूट। पॉलिटिकल फायदा लेके के, लेकिन हमरे के उल्टा पुल्टा ज्ञान देते हैं। हमरे के उकर में डूबे के नखे, जाए के नखे और उमन कर बात में विश्वास करे के नखे। हमर जैसन संविधान में लिखल है, ओके विश्वास करके हमरे के आगे बढ़ते है, काम करे के है और आगे चलते है। और संगठन के हमर अर्जी इतने है कि रौरे मन धीरे धीरे कमती होती जाती। गलत बात है कि जे चीज़ के रौरे मन कर मेहनत 13 साल कर फल जब आवे शुरू हो जाए, तो रौरे मन इकर में और संगठित हो के और संगठन के मजबूत बनावा, जो तरह के आने वाला दिन में और काम मन भी है ओकर। लेकिन अगर हमार संगठन अगर मजबूत नहीं रही, तो हमरे लेके नेतृत्व कहाँ ले जा? कुछ न कुछ आवत है सुविधा, तो हमरे के सब चीज़ के हमरे के लगे का है। और रौरे मन मेहनत करो। रौरे मन है ग्रास रूट में जन्म, कौन एरिया में कैसा ना है, कहाँ है। लीडर मन में तनी ढीला मार देते हैं जो जो एरिया में है। ये कहाँ कहाँ तो गांव में एक जन, दुई जन, ऐसा नहीं होएला। संगठन में सबके मिलजुल के काम करे का है। हमरे हियाँ आई और रौरे मन अगर संगठन हुई के कोनो ग्रुप, विराट ग्रुप नहीं बना, तो संगठन रहले हैं, सरकार जानेल की मन कर ताकत है। और संगठन में आदमी नहीं रहबे, तो ओकर कोई मान्यता नहीं मिलेला तेकर। लेकिन चलू, आज के दिन में संविधान दिवस में सो अपन सोच समझ के आगे हमर कमेटी के कैसन बढ़ाब और कैसन लेगब, ओकर विषय में रौरे में निर्णय करके आगे बढ़ब। और ये कमेटी भी बढ़ी, ये कमेटी भी नेतृत्व लेगी। इतने कह के मोर वक्तव्य के हियाँ रखा। तो जोहार और जय संविधान। हमार प्रश्न अजय महोदय जितना भी रहे शॉर्टकट कम से समय में आज हमारे बीच में रखें, से कर ले हमारे ओर से बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करें।